सब केहू के जय भोजपुरी जय भोजपुरिया। हम माया चौबे रूरलों के सामने गणेश नाथ तिवारी विनायक जी के लिखल एगो मनहरण घनाक्षरी में रचना लेके उपस्थित बानी। हमरा ई रचना बहुत अच्छा लागल है। रोरो लोग एक बार जरूर सुनी जा। बहेला जो पुरवाई तन लेला अंगड़ाई, बहेला जो पुरवाई तन लेला अंगड़ाई, बोली सुन मोरनी के मन वाला जात बा। बरी से बदरिया त छापेला अनहरिया जे, बरी से बदरिया त छापेला अनहरिया जे, कड़ के बिजुरिया त मनवा डेरात बा। नीन नहीं आवे पिया मोहे तड़ पावे जिया, नीन नहीं आवे पिया मोहे तड़ पावे जिया, पिया बिन सेज सखी तनी ना सोहात बा। आ करी इंतजार सखी आइल बहार सखी, करी इंतजार सखी आइल बहार सखी, पिया बिन बात अब कुछ न कहत बा, पिया बिन बात अब कुछ न कहत बा। धन्यवाद।